वीजा के इंतजार, भारत के सामाजिक खाई के गुप्त आईना। वेटिंग फॉर वीजा, अ क्रिप्टिक मिरर टू इंडियाज सोशल अबिस। डॉक्टर B.R. अंबेडकर के वीजा के इंतजार, खाली किस्सा कहानी के संग्रह से अधिकाबा ई भारत के सामाजिक दर्पण के मार्मिक प्रतिबिंबा। जवना में जाति आधारित उत्पीड़न के कठोर वास्तविकता खोदलबा। ई किताब भले संक्षिप्त होके बाकिर लाखन लोग के अमानवीय हाशिया पर राखे वाली व्यवस्था के एगो सशक्त अभियोग बा। अंबेडकर अपना विशेषता बौद्धिक तीक्ष्णता आ भावनात्मक गहराई से एगो ऐसन कथ्य बुनले बाड़न जवन व्यक्तिगत आ गहिरा सामाजिक दुनुबा। ई किताब विग्नेट के एगो श्रृंखला हा, हर एक में हाशिया पर पड़ल लोग के सामना करे वाला बेइज्जती के कड़ा चित्रण बा। ठहरला से मना कैला से लेके मेडिकल प्रोफेशनल लोग के तिरस्कार के व्यवहार तक के किस्सा कच्चा आ बिना छान के बा, जवना से भारतीय समाज में व्याप्त गहिरा जड़ जमा चुकल पूर्वाग्रहण के उजागर कैल गैल बा। वीजा के इंतजार के खास तौर पर प्रभावशाली बनावे वाला चीज एकर मानवीय स्पर्श बा। अंबेडकर खाली तथ्य आ आंकड़ा ना पेश करेले, ऊ सहानुभूति के उकसावेला। उत्पीड़ित लोग के अनुभव करे वाला पीड़ा, अपमान आ क्रोध के उनकर वर्णन आंत के बा। उ जाति आ भेदभाव के अमूर्त अवधारणा के जियल अनुभव में बदल देले, जवना से पाठक लाखन लोग के सहल दुख के तीव्रता से जागरूक हो जाले। किताब अंबेडकर के अटूट भावना के गवाह बा। दुर्गम चुनौतियन के सामना कैला का बावजूद उनकर आवाज में चुपचाप दृढ़ संकल्प भरल बा। यह लचीलापन के साथे उनकर बौद्धिक तेजस्विता उनका के हाशिया पर पड़ल लोग खातिर आशा के दीप बना देले बा। हालांकि ये किताब अपना सीमा से रहित नइखे। किस्सा कहानी के संग्रह के रूप में एह में पूरा तरह से विकसित कथ्य के गहराई के कमी बा। संक्षिप्तता मुद्दा के सार के पकड़े में कारगर होखला के बावजूद पाठक के अउरी संदर्भ खातिर तड़प भी बना सकेला। एकरा बावजूद वीजा के इंतजार एगो महत्वपूर्ण दस्तावेज बनल बा। भारत जवन प्रगति कैले बा ओकरी कड़ा याद दिलावत बा, बाकिर कार्रवाई के गंभीर आह्वान भी बा। अंबेडकर के बात गूंजत रहेला, हमनी के अतीत के भूत के सामना करे के आ अउरी न्याय संगत भविष्य बनावे के आग्रह करत बा। निष्कर्ष में कहल जा सकेला कि वीजा के इंतजार एगो दिल दहला देवे वाला बाकिर सशक्त पढ़ल बा। ई एगो ऐसन किताब हा जवना के सबके पढ़े के चाही, खाली अतीत के समझे खातिर ना, बलुक भविष्य के आकार देवे खातिर। ई अदम्य मानवीय भावना के गवाही हा आ अधिका न्यायपूर्ण आ समावेशी समाज खातिर कार्रवाई के आह्वान हा।